देखबे बहिनी, गांव म सबके घर एक एक झन टूरा, सबके घर एक एक झन टूरा, हाँ? त तोरो घर देखबे त मोरो घर देखबे त ओखरेच कइसन टूरी टूरी होथे हो। का पता दाई, एकदम से। मैं जान डरेंव, जाने। कर ले तैं मया के चिन्हारी, ऐ संगी, कर ले तैं मया के चिन्हारी। लाली फीता मा अरझाए टूरी मोला, अरे मोर गांजा, मोर चांद के गोला रे, मोर फूल कहिना। ओ भैया पेपर, हे रानी। बचाओ! रही रही तोर सुरता आवे। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर। पेपर वाला कइसे आज अभी ले नइ आए हे? वो गाँव में कुछ होए हे, तेर ओकरो पता नइ चलत हे। पेपर आतिस त पढ़ते, बड़ा तमाशा कर देथे, लेट कर देथे पेपर लाए बर। पेपर वाले, टाइम होवत हे भाई, जल्दी जल्दी आवा ना भाई, टाइम होवत हे एक तो। दे ना गा, तोला एकदमे हड़बड़ी हो जाथे। तोर मया म वो का जादू हे। मया म रे का जादू हे। ए, सुन तो, सुन तो, सुन तो। ओ पेपर हे नो, शायद ए पेपर हरे। अरे। ए हरे ना पक्का? हाँ। हाँ, दे। ए, सुन ना, सुन ना, सुन ना। लागथे यही पेपर हरे, अइसे लागत हे। तो सही वाले ल दे ना। अबे ठीक हे ना, ए हरे ना पक्का? हाँ, हाँ। बांधी डारेंव मया तोर संग, भरे तहीं जिनगी म रंग, गुनत रथंव होही कब लगन, सजनी तैं ह बनहूँ मैं। ए दई, तोर आँखी नइ दिखत हे, अउ झपा गेस मोरे ऊपर आके। तोर आँखी नइ दिखत रहिस ओ। बार बार पेपर ला चेंज कर करके देवत रहे, मैं जानत हूँ ना लड़का मन कइसे रहिथे तेला। करत रहे हो, चेंज हो गे रहिस तेकर सेती चेंज करत रहे हो। तो कइसे उही पेपर ला मोला देवत रहे, चेंज हो गे कि कहात हस? चेंज हो गे रहिस तेकर सेती चेंज करत रहे हो। चेंज हो गे रहिस करत हस, अतना बड़ रोड में तोला दिखत नइ रहिस, मुही ला आके ठोक दे। मोर मयारू रे, तोला दया नइ लागे रे, काहे भुलाए मयारू रे, मोर मया। देखा, थोकन महूँ ल पढ़न दे बेटा, ठीक से दिखय नहीं वो ह। देख तो, ये दे समझ में नहीं आवे का का लिखाय हे तेन ह। आँखी थोड़ा कमजोर होत जात हे, अब चश्मा पावर उतरत हे। का लिखाय हे? देख तो, एला बड़े बड़े अक्षर के देख तो, ये का लिखाय हे? एमा ना दादा, जो पेपर बांटे बर आथे ना, ओकर, मतलब कि जो भी अच्छाई लिखाय हवय, त ओह ना जो गरीब मन के हे ना, ओकर मन के बहुत मदद करथे। अच्छा, अच्छा। अउ अभी एमा लिखाय हे, जो एक झन अभी एक्सीडेंट म ना जो ओखर हो गिस ना, हाँ, हाँ। त ओखर में ना ब्लड के कमी रिहिस ना, तो अपन ब्लड ला दे के ना, अच्छा। हाँ। मैं वो लड़का ला गलत समझत रहे हूँ मैं, वो तो बहुत अच्छा है। कतना टाइम हो गे, पापा माने हे कि नहीं माने हे? भगवान, मान जतिस। अरे, अरे तैं? हाँ, सुन ना। हाँ। अब पापा तो मान गे। कब? हाँ। सही में? हाँ। का बोलत रहिस हे? बोलिस हे कि हाँ, मैं शादी करवा दूँ, बोलत रहिस हे। सही में? हाँ। मैं वही चीज सोचत रहेंव, मैं बैठे बैठे कि एकर पापा मानिस कि नहीं मानिस करके। मान गे जी। टना चल दादा, जल्दी कन बाल ला खोल लेथंव, अतना सुंदर बाल पूरा झड़ गे। जल्दी जल्दी बना लेथंव। पुसैया। हाँ जी। अउ सुन तो, तैं कहाँ जाथस अतना सूट बूट अरे, जात नहीं हंव, कोनो घर में दिखत नहीं हे। बाबू दाई मन कहाँ हवय वो? ओमन तो खेत गे हे। खेत गे हे? हाँ। अइसे देना त का करत हस? अपनेच अपनेच बाल ना रोज रोज के तैं बनाथस ना, आज मैं मस्त अस तोर बाल बनाहूं पगली, देखा मस्त अस कोरत ना, तोर डिजाइन उजाइन बनाए नहीं आवे, एकदम कइसे कइसे बनाथस तैं अपन बाल ना। सुन ना रे, तोर में लिपस्टिक हवय? हाँ, हवय दू ठो। है? हाँ। हवय ना? हाँ। ले न त चल ना, अउ ले देहां, एक ठो अउ ले देहां, त तीन ठो हो जाही। मस्त लगाबे। सही में? त जी, हैं? अउ बिंदी हे ना, बिंदी कहाँ ते, त बिंदी ओ ले देते हैं। क्या इतना मया करथस जी मोर से? त तोला कइसे लगथे? बने दिखत हंव जी। एकदम मस्त दिखत हे, तोर असन तो कोनो दिखबो नहीं करे गऊ। सही में जी? त एकदम कत्ता सुग्घर दिखत हे पगली गऊ। ले भाई जी, रहा दे तो, रोज रोज के गोठ इही रहिथे, कुछ तो लेवाच नहीं। कइसे नहीं लेवंव, ले बता। का चीज ले आज? कत्ता सारा हर चीज ले हंव, साड़ी के साड़ी ले, बिंदी ले के बिंदी ले, टिकली ले के टिकली ले हंव, चूड़ी ले के त मस्त वाले चूड़ी ले हंव, अउ दिन कत्ता अच्छा सुग्घर साड़ी ला रहे, तेन ले हंव, बता। अच्छा, ओतने बस ले, अच्छा, अउ? त कइसे नहीं ले हंव, तैं नहीं लेच कि के एक कन मया निकल ले जी भाई के, मैं जात हंव, काम बचे तो रे, कचर कचर। अब ओत्ता पांव घर में कोनो नहीं कि गोठियाहूं कि कहात हंव, तब भागत हस, है ना? त कइसे करंव, काम तो करे लगही ना रे, मैं जात हंव। अरे। ले मैं जात हंव। अरे, दो तीन झन भेज दे बड़े, खरवन दूहूं मैं। एतका कन धान सब ला खरवन दूहूं। सब ला भेज देबे टूरा मन ला। का कहेस तैं? का कहेस? अरे, एतका कन धान खरवन दे देबे, वइसे कहत हंव गा। अच्छा, मैं ह ओतना मेहनत कर कर के लाए हंव, तैं का का कर हव कहिथस, हैं? त मैं नहीं करे मेहनत का हो? तैं ह तो खाली पी के घूमे बस हवस, होशियारी मारत हस अउ। पी के घूमे हंव? नहीं त मैं ह पी के घूमत रहे हंव। एक काम करो, सुन ना। बोल। इधर सरपंच में खड़ा हो जाओ, काम है। तैं ह ना सरपंच में कब्भू खड़ा मत हो जाबे, जाने, गलती से भी खड़ा मत होबे, नहीं तो तोर गांव के जत्ता झन महिला हे ना, खेदार दे तोला, समझे? गांव नहीं, मैं का कह रहा हूँ, होशियारी मारत हस तैं ह। पैसा मोर तीर नहीं है, लेकिन धान ले बेचबो त भारी पैसा, तो सरपंच में खड़ा हूँ, उधर फुल पैसा का। ओ, कइसे करत रहिथे तैं, तेन मोला समझ में नहीं आय कोनो टाइम। सरपंच में खड़ा होबे, घर में खड़ा होके तो हैसियत नहीं है अभी, अब का कहिथे, सरपंच बर खड़ा होबे। ए, होशियारी चमेली। मारत हस तेन ह। ढंग से ओई मेर खड़ा हो जा पहिली। चमेली। का खंगे का हे तेला बता तैं ह। I love you. काम ला कर ओती बर। हाँ। बुढ़ापा में जवानी आथे एकदम से। अरे, काम ला करत हूँ का? हैं? करत हूँ, काम ला करत हूँ। तो चुप कर ना, काय बकर बकर करत रहिथस, हैं? हाँ। ए, चमेली। बोल, बोल, बोल। ले बोल, सुनहूं, ले बोल। अरे, मैं का करूँ ना? मैं कुछ कहाँ कहे हूँ यार? डौका जइसे के कि मैं हाथ नहीं उठाना चाहूँ, जाने? नहीं तो महूं ह मार सकत हूँ, तैं एकदम दिमाग खराब करके रख देथस तैं मोर। धक्का दे दे यार, पूरा धान के ऐसी तैसी करत हस। रोज रोज भाजी खा खा के मुंह पचरा गे हो। जात हूँ ये दे चमेली बहिनी करा साग मांगहूं, खटूरा तो मस्त सुघर खट्टा साग लेगा कि साग जात हूँ मांगहूं। ए चमेली, ए बहिनी चमेली आ। आई पूनम, बैठ ना बहिनी, बैठ ना, बैठ ना। हाँ, बैठे बर आए हूँ बहिनी। हाँ। ले पूजा कर लेते हैं ना अबे। हाँ, हाँ, हो गे बहिनी। हे भगवान, मोर डौका सद्बुद्धि दे। ए घरी च गोठियो। अब बने बने बहिनी, बिक्कट दिन में आए हस या। त सुन ना बहिनी, मैं थोड़ा ए मांगे बर आए रहे हूँ। हाँ। मोर घर ना बहिनी भाजी साग ला रांधे हूँ, अउ रोज रोज भाजी खा खा के ना मोर मुंह ह पचरा गे हे। तोर घर सुघर साग रांधे हो, दे देन बहिनी, एको कनिक माली मा, बने बड़खा माली मा देबे जाने। कचर कचर आके बिही ला बोजत हे, मेरा साग मांगे ला हेवय। आई बहिनी, त हमर घर अब्बड़ मीठी आ बिही ह। त सुन ना, त हमर घर के साग तो सिरा गे हे, नहीं हे हमर घर तो सागे नहीं बनाए करन आजकल हमन ह। वाह चमेली वाह, कभू सोचा नहीं रहूं त अइसने कहिबे कहिके बहिनी। त टूरा तो गली में जात देखे हूं या खावत धरे रिहिस माली में खट्टा साग, मुरई भाटा तो ला। जानते हस, जइसे बाप तइसे बेटा, ओखर बाप ह जूठा, ओखर बेटा ह जूठा, कोनो ढाले पा गे होही बहिनी। अब गरीब आदमी बहिनी, रोज रोज साग म खाबो त तोर घर ले निकलिस बहिनी, नहीं देना चाहत तेला नहीं देना चाहत हूं, कह दे चमेली। आई, ओइसना नो हे पूनम बहिनी, तैं गलत समझ लेथस। सही में मोला ओइसना कुछ नहीं हे, पता हे भाई। त फदाम ढकेलिच के। नहीं, कुछु नहीं, हाँ। दे दे नी। त आई बहिनी। जानथस मोर घर गरीबी सेती, बने कस कुछु साग नहीं रहे, भाजी भाजी रोज रोज रोज, कोनो दिन टमाटर चटनी, कोनो दिन मिर्चा लहसुन के चटनी, सब म खाथंव। दे दे नी, आई कनिक साग या। मोर बर अतका कन नी करबे बहिनी, तोर बहिनी कस तो आंव बहिनी, आई। आई बहिनी, नून मिर्चा हे, लेगबे त लेग जा बहिनी, हमर घर तो सागे से नहीं लाय करन, गरीब आदमी, हमन तो तुंहर ले गरीब अन बहिनी, तुरथे त खाथन, नहीं तो होटल म बइठ जाथन, काय करबे? आई? त होटल म गरीब आदमी मन बइठथे, हाँ? त का करबे, उसने हमर किस्मते होगे बहिनी। ओ सब ल छोड़, एक बात बता, कचर कचर आग बिहिल खात हस, एक ठन सोचे हस कि चमेली बर घलक लेग जाथंव कहिके? ए बहिनी, अइसे मत कहे कर या, हमर घर के ना सरी बिही का ठुर्री हे जाने। एक ठन बिही के सुग्घर पाके रिहिस ना, तेन ल मैं टोर के खाहूं या। आई बहिनी, कइसे झूठ बोलथस या? काले तो तोर दुवारी लहके हे, बने देता बर बर फरे हवय। ओमन में कीरा पर गे हे। त कीरा पर गे हे? वाह, वाह, वाह। मैं मांगत हों तेमा कीरा पर गे हे कहत हवय। अपन कचर कचर खा। कुछ नहीं बहिनी, त तो मोर पूनम बहिनी हरस, तोर बारे में काय बोलहूं, है ना? अरे, वो तो मैं जानता हूँ, मैं इतना अच्छा हूँ, कोनो बुरा चाह के भी नहीं बोल सके। हाँ, हाँ, बहिनी, मन मना का कहूँ, इससे लगत हवय। बोल ना बहिनी। दे दे ना थोकन साग। ए, सही बताया ना, तो मैं साग नहीं बनाए हंव। कल ना तोर बर देखबे, मैं है ना, टमाटर के झोझो बना के भेजहूं कल, देखबे। गौया। त तैं मोर बर झोझो रांध के देबे ना। हाँ, हाँ। त मोर डोकरी दाई साग रांधही, तेन म तुहूं माली म लाके देहूं। हाँ, बहिनी, बने उसने बने करना, एक काम करे ना, एक आध गंजी पहुंचा देबे, ताकि हमला 10-20 दिन ले रांधे ल मत पड़े बहिनी, जाने। त दुए तीन झन तो हवन। बस यार, खाई करे। ले, ठीक है ना, लानू, अउ वो सब ला छोड़ ना यार। ए, जनऊ टूरी होय, जानत हस ओखर? पुसैनिन के? अउ काखर होवत हे, ओकरे तो होवत हे, जब देखबे तब टूरी, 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 टूरी बहिनी। त काय खाथे दादा, ओ इच्छा जाने। ओ इच्छा जाने त तेनो मोखर डौका ओखर बीच भारी मया। ओ देखबे त तो रे गुड़ लाटा, माछी ह झुमत नहीं रहिथे ना, तइसने ओखर मन के बीच मया। हाँ, त एकदम से लइका कसन चोचलात रहिथे। त चल ना, आए दिन फैंसी लेगथे, हमर घर तीर में नहीं हो फैंसी? त? तेने तीर आए दिन फैंसी लेगथे, ओखर बर लिपस्टिक, क्रीम, पाउडर, सही चीज। अब बहिनी, ओखर सकल सूरत भी तो होना चाहिए ना, लगाए लेके नहीं देखत, बेंदरी कस दिखथे, तेखर बर ओतना ओतना ओखर डौका ह मेकअप के सामान लेथे। हमन ला देख बहिनी, हम तो मेकअप नहीं करन, तेनो बरत रहिथन बहिनी। बहिनी, हमर असन ला जरूरत तो नहीं है जाने वो सब चीज के। बहिनी, लाइट के घलक जरूरत नहीं रहे हमर घर में। अरे, जानथस, ऐसे पार्टी सार्टी होथे ना, बफे सिस्टम बहिनी, हाँ, हाँ। तो मोला ना स्पेशली मोला इनवाइट करथे। अरे, मतलब इनवाइट करथे, मतलब बुलाथे, हाँ। हाँ बहिनी, हाँ, हाँ, अब ओखर जैसे थोड़ी ना बुलाही, हमर जैसे ला बुलाथे। ओखर जैसे कौन बुलाही? देखबे बहिनी, गांव में सबके घर एक एक झन टूरा, सबके घर एक एक झन टूरा, हाँ? त? तोरो घर देखबे त मोरो घर देखबे त ओखरेच कइसन टूरी टूरी होथे हो। का पता दाई, एकदम से। मैं जान डरेंव, जाने या चमेली, जरूर ना पुसैया के कोनो खोट हे। हाँ, हो सकथे, सही बात हे। अउ आजकल टूरी मन के काय, टूरी मन का कर सकत हे, टूरा मन ह कमा के खवाथे। त देखबे तेनो ना नाक ला टार के रेंगथे, ओही पुसैया ह नहीं देखबे, एकदम देखी त। ऊंच हो जाथे। हाँ, त एकदम मुंह का लइट के रेंगत रही, जन मना ओखर असन देखे नहीं अन कभू, धगर धगर बरत हे, एकदम हुर के परी आवत ऐसे टाइप के। छोड़ ना बहिनी, वइसने मन मैं भाव नहीं दंव बहिनी, वइसने मन मैं खुद में हूँ। ऐसे कहिके अइंठ के रेंगथंव। फेर तोला मैं अपन बहिनी कस मानथंव, जाने, तेखर सेती ना तोर का गोठियाए आथंव, साग मांगे आथंव, साग पहुंचाए आथंव, फेर बिही के बात ला धर के मत बइठबे बहिनी। जानथस, एक एक ठो बिही ह बढ़िया रहिस हे, बाकी सब बिही कठुर्री। त हाँ, जानत हंव बहिनी, टेंशन मत ले, एको दिन आके मैं खुद टोर के खा लहूं बहिनी, त ओखर टेंशन अरे त काबर ओइसने कहिथस या, ओ बिही पेड़ ला मत खा, छूबे त कइसे खजवाए लगे हाथ उठा, मत टोरबे जाने, मैं तो नहीं टोरंव। हाँ। त ले चल, ठीक है बहिनी, मैं घर जात हूँ जाने। अले बहिनी, बाय बहिनी, अउ आबे, ठीक? हाँ, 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 ले जा। कोन बुलाए बर मरत हे तोला अपन घर म, हुसियारी मारत हस तेन ह। तोरे सेती खेदारिस हे सर एकदम। मैं का करे हूँ यार? पूरा लात म मारिस सर, पिरावत हे अभी ले। कोन तो? त मैं कुछु नहीं करे हूँ, जबरन के काबर मारी? बने महंगा वाला ल पहिन के आबे कहिके, 200 रुपया वाला लेके आए। कितना मस्त है, 500 वाला है। नहीं, सब तोरे चक्कर हे, खेदारिस तेन। आज काखर इहाँ जाबो? जाबो ना ओती, ये पूछथन मैं। ए! ए! अबे, भैरा आज का बे? अरे, कोन अचार तुमन ह मुही ला, मोरे गाँव आके मुही ले करत नहीं गा, वो बुधारू घर कती, बुधारू के। काबर, का काम हे? अरे कुछु नहीं गा, काम रहिस हमन ला। लइका उका देखे लायक बुधारू के बेटी ला। अतना दिन हो गे मैं लाइन मारत हंव। का गोठियाथस जी तैं अपने कुछु अपन? नहीं, कुछु नहीं। नहीं, तो ओखर घर कती हे, पूछत हंव गा। घर हे? हाँ। चल ना, मैं लेगत हंव, चल बता। ले चल। चल। आ ना भैया, थोकन आ ना दे मेर बइठ ना, मैं बतात हंव। मैं कहे ना, एखर स्क्रू ढीला हे कि सही लगथे यार, स्क्रू ढीला हे लगत हे पूरा। सुन ना भैया, ओ जेन बुधारू ल कहाथे ना, हाँ, हाँ, हाँ। ओ ह ना तो लफंगा हे, अउ गांव भर में पूरा बदनाम हे, इतना दारू पीथे ओ ह। त? त मतलब ज्यादा बदनाम हो गे हे कहि दे। हाँ, पूरा गांव भर में पूरा बदनाम हे वो। कैसे पागल टाइप बात करथे? ओ दारू पानी पी के घूमथे वो ह, पूरा गली गली में। पक्का स्क्रू ढीला हे। यार, पूरा लगथे। त ओखर घर ह कति हे कहिथों गा? त चल ना, मैं लेगत हन तुमन ला ना, चला ना। अउ बैठा हे चे त मेरा। एमे काबर बैठा रे हव? उही ल बताए बर गा, उही ल बताए बर। अरे, जोन बुधारू के जोन बेटी हे ना, तो पूरा चकलेड़ी हे एकदम। अब सुन ना, हाँ? अउ बुधारू हे ना, इतना कर्जा में हे, इतना कर्जा में हे, तुमन ला 1 रुपया के दहेज नहीं मिला, घर जमाई बन के रहे ल पड़ही। दहेज? खुद तो, खुद तो। तैं ह तो मार्केटिंग करे जाबो कहते हैं। एक आध बार भी तो हम मार्केटिंग करे ला आए हन। ये पागल टाइप से काम करत हे, पूरा दहेज वहेज के का बोलत हे। सर्किट हस का अरे बे? त मैं सर्किट वर्किट नहीं हूँ जी, मोला मारथो मोरे गाँव आके। त का दहेज उहेज? हमन सेल्स मार्केटिंग वाला हन। अरे, त मैं का जानत हूँ भैया? अरे, मैं का समझत हूँ, बुधारू मन घर लइका उका देखे ला होही का, अइसे कहत रहे मैं। अब ले बता, ये पूरा मतलब क्रैक के हे, पूरा स्क्रू एखर ढीला हे। हमन ह गा सेल्स मार्केटिंग वाला हन। हाँ, हाँ। आदमी ल जोड़थन। त अइसे बताना चाहिए ना, मैं फालतू परेशान हो गे रहे मैं। बहुत पैसा मिलथे, तभे तो देख, BMW कार में घूमथन हमन। तो सुन ना, त सुन ना, के झन ला जोड़े हस तैं ह? मैं तो अभी तक चार झन ला जोड़े मैं दू झन ला। तो सुन ना, मैं चार झन ला। मैं 20 झन ला जोड़ के बैठ गे हूँ मैं। तो कहाँ लगता है, मैं वो काम ला करके बैठ गे हूँ। त? अबे, साले हो, जबरन के पे करत, दुनिया के मनखे ल चोदू बनावत हे मन। जबरन के, अरे, मोर बचिस भैया, मोर कहाँ, कहाँ, मैं का सोचत रहे हूँ, लड़की उड़की देखे ला हे, का कहत रहे बुधारू मन घर। चल, जात हूँ, जाहूँ, महूँ।